आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े वाला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, फाइनली अभी बेबी शावर के जो भी कार्यक्रम रहिस हे, मतलब कि देनी लेनी वाले मम्मी पापा मन जो दिस हे, जो अपन प्यार समझ के जो भेंट आशीर्वाद दिस हे, वो सब कंप्लीट हो चुके हे। अभी कुछ कुछ कार्यक्रम अभी बाकी है, जैसे कि फोटो शूट होना हमर मन के अभी होय नहीं है, है ना? तो अपन वीडियो में भी बने रहो। और ये देखो, हमर मम्मी ऐसे तो मिला ले हो, पर आज का है टाइम नहीं मिल पात रहिस हे तो नहीं मिला पात रहे हो, है ना? अरे, एक दमांद रहे हो, दमांद पहचान करा लगथे। मैचिंग मैचिंग हो तो असने पहचान आवत है। हाँ, तो अच्छा नहीं दिखत। और बाकी मतलब हाँ, तो है ना बुआ? ये हरे मोर बुआ, अभी एक एक करके मिलवात हों, ताकि थोड़ा सा टाइम बचे तेमा, है ना? हमारे ढूंढेरा वाले बुआ है। अउ ये बड़े वाले चाची, एला तो अपन जानथो, है ना? तब हम मिला था बड़े वाले चाची। अउ ए चाचा, ए चाचा है। इधर आओ ना, और चाची नहीं है ना, चाची नहीं है, देख रहे हैं, चाचा है, गलत है। चाची नहीं है, चाचा। तो ये हरे हमर छोटे दीदी है ना, ओकर सासू मम्मी हरे ना, बिरगांव वाले, है ना? जय जोहार बोल दे, माता। जय जोहार। मिला? दीदी नहीं मिला ना? देखो बात करो। तो चलो फिर ये तरफ चलथन, एक ठो पर्सन है, ओला मिलाओ। तो ये हरे मोर भाभी जी हरे, मतलब कि मोर मामा यहाँ के, ओकर बड़े वाले बहू हरे, है ना? तो ऐसे मिले, ओकर बेबी सोए रहिस हे पर उठ चुके हैं अभी वो। ओ, तोरे आवाज में बस उठे है। ये पूरा डिस्टर्ब कर दी बेचारे की नींद ले। हाँ, बेटू। चल। और ये हरे हमारे छोटे वाले जो दीदी है ना, मतलब कि डेढ़ सास, ओकर बड़े वाले जेठानी हरे बिरगांव वाले, है ना? और ये ओकर बेटी हरे। जय जोहार बोल दे, हमर जय जोहार। हाँ। ये दे, ये हमार भांची हरे मन। हमार भांची हरे, भाई, छोटे दीदी यहाँ के। ये छोटे वाले हरे, एकदम छोटे ही अभी। ये नटखट, ये हमार भतीजा हरे। कैसे? जय जोहार। तो संगवारी हो, फंक्शन तो समाप्त हो चुकिस हे। फंक्शन समाप्त होए के बाद में अब खाना खिलाए के बारी आथे। तो हमन जो खाना के जो डेकोरेट करे रहे हन, ओला ना हमन ऊपर में ही करे रहे हन कि खाना के व्यवस्था ऊपर में ज़्यादा बेटर रही करके। तो संगवारी हो, अभी मैं आहूँ खाना खाए के लिए, सब झन भी बैठे वो तरफ तो मजदूरी, और ये हरे मोर जेठानी जी हरे जो परसत हे अभी, और मैं सुबह से खाए नहीं रहे, तेकर कारण अभी खाए के लिए ये जगह बैठे हूँ। और ये तरफ दीदी मन भी अभी बैठे, और ये तरफ प्रवीण कैसे ये बहनी पूछिस भी नहीं है, खाबे कि नहीं खाबे, नहीं खास कि नहीं खास करके। और वो तरफ हमर जेठानी जी बैठे, दीदी हा। अउ भाभी मन भी बैठे हे साथ में, पर मैं हा ए तरफ अलग होके बैठे हूँ, मतलब अलग साइड में हूँ। देखो, ओती बच्चा है ना, ओती दिखत नहीं है वहाँ अभी फिलहाल तो, है ना। तो चलो फिर खाना खा लेथन, ओकर बाद फिर खाना में का का है वो आप मन ला दिखा दूँ एक बार। डीवा, हाय करो बेटू, हाय करो तो, हाय करो तो। तो संगवारी हो, खाना में है भिंडी सब्जी खट्टा में, और ये सैलेड, ये हरे छोले चना, टमाटर की चटनी, दाल भात। तो एकदम जोर से मोला भूख लगत हे, तेकर मैं खाए बर धर डले हूँ। तो चलो खाना खा लेथों, ओकर बाद फिर मिलत हूँ आप मन से। संगवारी हो, अजीब प्राणी है, देखो, खाते जात, खाते जात है, तीन बार ले डरे है। झूठ काहे बोलत है? सच सच बता। संगवारी हो, चार पांच बार ले डरे है, तभो ले एकर पेट नहीं भरे। देखो। ए भांजे, भांजे, कितना बार दिया इसको? पानी दे, पानी दे उधर, पानी दे, पानी दे। संगवारी हो, देखो, ये मोर दीदी हा जाओ जाओ करत हे अपन बहिनी घर। 2:30 बजे से, 2:30-3 बजे और जाओ जाओ करत हे। बहुत टाइम हो गया संगवारी हो, बहुत ज्यादा ही टाइम। एकर समझ सकते हैं, एकर दुख है, जीजा के याद आवत, जाहूँ जाहूँ करत हे। हाँ, बहुत ज्यादा। हाँ ना। बहिनी नहीं समझ कौन पापा के नहीं ले, पापा के। वो दे, देख, पापा ऐसे होथे ना, रुकने वाला कैसे? मैं रुकूँ ना कैसे? सब समझते ना संगवारी हो। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ। आप तो संगवारी हो, अभी मम्मी मन ह घर जाबो करके बोलत हे, तो मम्मी ह देवत हे ओमन ला बिदा। तो देखो, दोनों समधिन के बीच म कैसे हंसी मजाक होवत हे, तेला अपन वीडियो म कंटिन्यू बने रहो और ओरिजिनल वॉइस के मजा लेवो। तो संगवारी हो, देखो, हाँ। मम्मी ह विदा देत रहिस हे, अउ ओकर बाद ही बारिश होवत रहिस ना, तो फिर अचानक से लाइट भी गोल हो गे, तो ओकर कारण जो वीडियो बने संगवारी हो, आप मन ला अंधेला अंधेला दिखत होही, काबर कि फ्लैश लाइट के सहायता से ही वीडियो ला हमन ह शूट करे हन। लाही कौन? हाँ। जात हमर मम्मी ह एकदम जिद करके धक्का लगा कर कर दे चावल। ए मोर मम्मी के बहन है, बड़ी वाली बहन है, ओकर देख लो तीनों पार्टी हमन प्रोडक्ट। एमन सबो एके प्रोडक्ट हरे एमन हा। और दूसरा प्रोडक्ट है, एक ठो प्रोडक्ट और भी के है। हाँ, एक ठो ओढ़ान बैठे है, साड़ी हरे। ओला तो बहुत देखा हूँ। ये वाला देखो। एक तो प्रोडक्ट नहीं आया पर। कौन है? अच्छा, हाँ, वो नहीं आया ना। वो आज के है। हाँ, वहाँ करके बोले, धोखा दे दिस। धोखा दे, बाद में बताऊँ बोला। तो अभी मम्मी मन हा जाए बर निकला, तो पानी भी गिरत है, तभो ले मन जाबो, जाबो करके बोला थी। हाँ। पास हरे ना ठेका का। हाँ। ट्रेन है नहीं मिले वो। का? हवाई जहाज में जाबे? हाँ। तो कहाँ टिकट विकट कटावा लगथे, पहले से कटा है? हो गएगा, बुकिंग वाली सब में बुकिंग करके चलते मतलब। तो देखो पानी गिरे के बाद भी एमन ह पास में है करके ओकर फायदा उठा के जावत हे। देख लो, अतना पानी गिरत हे तभो ले जावत हे एमन ह। हाँ, आओ चाचा और बाय। बाय नहीं बोले के मन है तभो बाय बोलवात हे तुमन जबरदस्ती। रुको ना पापा, पापा, आप मन रुको ना, जान दे ओमन ला। पानी छोड़ दिस ना। नहीं छोड़े है। ए महाराज, चलो। बस बोला तो है, पानी गिर के। बाय तो बोल दे। तो बिलासपुर रोड में। हाँ? हाँ, यही वाला रोड में, रायपुर जाए के रास्ता में। वो पैदल चले गए। अच्छा, तो घर निकलेगा क्या? संगवारी हो, लगभग सबो मेहमान तो चले गे, तो बस ये मोर मामा ससुर यहाँ के बहू हरे, जेमन बचे जेठ अउ जेठानी जी, तो ओमन भी सुबह निकलत हे। ये नेक्स्ट दिन के वीडियो हरे, है ना। ए गलू पलू, वो दाढ़ी देख के तो रोथे, वो दाढ़ी देख के तो रोथे, पता है। मिलो हाँ भतीजा से। ए भतीजा, गलू पलू भतीजा। हाय। बाबू, बाबू। तो जेठ अउ जेठानी जी भी अपन घर चले गे। तो गले मिला ना वो? ता। अच्छा वाला, ऐसे भेंट वाला कैसे ले? ऐसे। वैसे वाला मिल। तो लेन जय जोहार का ना मम्मी, ता इसने कहीं कुछ बोलना। का बोलूं, मोर समधिन बहुत दिन में आइस हे। हाँ। और रोकत मतलब रुकत नहीं है। हाँ। और बहुत दुख के बात है भाई, मोर समधिन मोर छोड़ के जावत हे। अभी उपवास है सब झन। अब आबो ना तरी बोल। भाई, हम तो आसरा करत रहन के दू चार दिन रोकूं मोर समधिन ला कहिके। लेकिन अपन नातिन ओकरा चिंता में जावत हे। हाँ, हाँ। रक्षा में गठिया के। कचरा निकाला। गाड़ी वाला है, घर से कचरा निकाला। गाड़ी वाले तैयार है कि पीछे लेके रे। गाड़ी वाला पहले ही भाग गया ना। अरे, ये तो रुकूंगी जी। ए तो रुकूंगे। गाड़ी चली गई। आप भी की? हाँ। अरे। तो भी कुछ खाने में लगे हैं, फिर जब बात फरमाइश करना, फिर नहीं। तू तो रुक रही है, ये रुकत हे जी, ये रुकत हे। संगवारी हो, अब हमर यहाँ के छोटे दीदी, मतलब छोटे वाले डेढ़ सास अउ ओकर सासू मम्मी, ओमन भी अपन घर चले गे। तो लगभग पूरा मेहमान मन अब पूरा चले गे अपन अपन घर। तो संगवारी हो, आज के हमर व्लॉग वीडियो बस अतने दूरिहा तक रहिस हे। वीडियो पसंद आ गे होही तो वीडियो जल्दी जल्दी लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।